शांति। अजय मिठा मिठा श्री बाबा ब्रह्माची चंद द्वारा सेवनता मीठे मीठे बार बाबा सेवनता की हानि संगम युग जो समूह आत्माओं हिन संगम युग ते परमात्मा सां मिलन मनाए करे परमात्मा खां स्वर्ग जो वरसो वठिबी। हिन समय परमात्मा संगम युग ते शो हिन सृष्टि ते आयो आहे। असां आत्माउनि सां मिलण आयो। चाहेला न एक आत्मा परमात्मा अलग रहे बहुकाल, मतलब ॾाढे समय खां असां आत्मा आहियूं न परमात्मा सां अलग रहींदा। हिन सृष्टि रंगमंच ते जॾहिं असां परम धाम खां हिन सृष्टि ते पाठ वॼाइण ईंदा आहियूं न, त असां जॾहिं वेंदा आहियूं हिन सृष्टि खां मथे त यादि हूंदो आहे, त पतो हूंदो आहे कि असां आत्मा आहियूं, असांजो पाप परमात्मा असांजो घर कहिड़ो आहे, असां पंहिंजे घर खां वञूं पंहिंजे पीउ सां गॾु। लेकिन जॾहिं असां आत्मा जे मथां खां हेठि ईंदा आहियूं त सभु कुझु भुलिजी वेंदा आहियूं। असांखे इहो न पतो हूंदो आहे कि असां परम धाम खां हिन सृष्टि ते आया आहियूं पाठ वॼाइण। बसि एतिरो चईंदा आहिनि, हा मथां खां आया आहियूं, ही सृष्टि रंगमंच आहे। लेकिन यथार्थ पहचान समझ कि भई मुंहिंजो पीउ मथे रहंदो आहे, मां हिते हेठि खेल खेॾण आई आहियां, मां हिन समय खां हेठि आई आहियां, मां हेतिरा जन्म वरिता आहिनि, हाणे मूंखे जीवन में दुख परेशानी छो आहे, हाणे मां मथे कीअं वेंदमि, काथे कहिड़ी जॻह आहे मथे। ॾिसो साइंस वारा बि मथे मथे सोचनि था, मूं चांद ताईं त पहुची आहिनि, लेकिन असां मथे काथे रहंदा आहियूं। जेका बि माण्हू सोचदा आहिनि मथे भॻवान रहंदो आहे, लेकिन रास्तो थोड़ी पतो आहे। मथे असां रहंदा आहियूं, उन्हनि खे इहो न पतो आहे कि मथे काथे रहंदा आहिनि। सोचनि था असां चांद में रहे, चांद में बि जॻह आहे रहण, चांद में भी जगह ढूंढनि था, लेकिन असां मथे परम धाम में रहंदा हुआसीं, हाणे हिन सृष्टि ते आया आहियूं। ऐं मथे परम धाम में शरीर सां गॾु न रहंदो आहे कोई। शरीर त हिन ई सृष्टि ते जाते पंज तत्व हूंदा न, भई शरीर पंज तत्वनि सां ठहियल आहे, त हिन ई सृष्टि ते शरीर जो गुज़ारो थी सघे। भई शरीर खे धरती मां जेके चीजूं मिलनि थियूं उहो बि ज़रूरी आहे, पाणी बि ज़रूरी आहे, खुले आसमान में बि थोरो रहण ज़रूरी आहे, हवा बि ज़रूरी आहे, धूप बि ज़रूरी आहे। त हिते असांखे पंज तत्व मिलनि था, त मथे काथे मिलंदा? लेकिन असां मथे परम धाम खां आया आहियूं। इहे जेको रास्तो आहे न परम धाम, सृष्टि चक्कर खां परे, चांद तारे सूर्यनि खां परे, फरिश्तनि जी दुनिया खां बि परे, वो निराकारी दुनिया असांजो घर, असांजो उहो परमात्मा बि इहो हाणे ई असांखे परमात्मा अची करे ॿुधाईंदो। ऐं हाणे जॾहिं असां हिन सम्झ सां परमात्मा खे यादि कंदा आहियूं त जीअं त आत्मा परमात्मा सां मिलण जी मनाए। हिन संगम युग ते परमात्मा असांखे पहचान छो ॾियण आयो आहे, ख़ुदि जी ऐं मथां जे घर जी? छो जो हाणे सभिनि जी रिटर्न जर्नी आहे। हाणे सभिनि आत्माउनि खे थकी विया आहिनि न, सभु माण्हू पाठ वॼाईंदे वॼाईंदे सभी आत्माऊं पाठदारी थकी वयूं आहिनि। चईंदा न बसि असांखां त नथो पुॼे, असां त थकी विया आहियूं। त माण्हू सोचदा आहिनि ॾाढो दुखी आहे, परेशान आहे, या थोरी वॾी एज त थी विया आहिनि, इन करे चवनि था थकी विया आहिनि। असल में आत्मा चईंदी आहे कि मां हाणे हिते हिन सृष्टि ते पाठ वॼाईंदे वॼाईंदे थकी वई आहियां, हाणे त मूंखां नथो पुॼे, हाणे त असांखां इहे सभु नथो पुॼे। त इहे जॾहिं आत्मा चईंदी आहे न, त असां सम्झंदा न आहियूं। जेको चईंदो आहे न उहो बि न सम्झंदो आहे कि केरु थो चए। अगरि उन्हनि खे चऊं कि त तव्हांजी आत्मा जे नाम सां कई माण्हू रिझंदा आहिनि, लेकिन इहे त सच आहे। आत्मा ई त चए थी न, मां सॼो ॾींहुं कर्म करे करे, मां सॼो ॾींहुं ईअं कयो, मां ईअं कयो, मां ईअं, इहा आत्मा ई चईंदी आहे। ऐं आत्मा जॾहिं जीवन में थकी पईंदी आहे न, त चईंदी आहे बसि हाणे मूंखां नथो पुॼे, मां थकी वई आहियां। ॾिसो कई माण्हू शरीर छॾण वारा हूंदा आहिनि न, त चईंदा वेंदा आहिनि बसि हाणे असांखां नथो पुॼे, हाणे त असांखे वञिणो आहे, बसि वञूं था, काॾे वञूं था पतो न आहे, असांखे वञिणो आहे। आत्मा चईंदी आहे, लेकिन असां देह अभिमान जे वश ते आहियूं त सम्झंदा न आहियूं।
त हाणे परमात्मा असांखे इहे ई सम्झाइण आयो आहे कि हिन समय सभी मनुष्य आत्मा थकी वयूं आहिनि। भले आत्मा नंढे शरीर में आहे या वॾे शरीर में। तो नंढे ॿारनि ते बि पढ़ाई जो केतिरो बोझ, लेकिन आत्मा त आत्मा आहे न। भले वो नंढे माण्हू त सोचनि अञा त नंढा ई आहिनि, हाणे खां एॾा थकल आहिनि, हाणे खां हिननि खां कुझु पुॼे नथो। खेॾण बि अॼुकल्ह ॿारनि खां न पुॼंदो आहे, थकल थकल रहंदा आहिनि, बोझ बोझ वारी जीवन, रोईंदा, गुस्सो कंदा। छो? छोकी आत्मा जे मथां बोझो आहे न। आत्मा अलाए घणा शरीर छॾे करे अलाए घणा शरीर वठी आई आहे, हाणे बि हुन शरीर नथो अथई। त पिछले जन्मनि जो एतिरो पापनि जो बोझ, एतिरो हिसाब किताब जो बोझ, त आत्मा थकी वई आहे। हाणे बाप असांजी सभु थकान मिटाइण आहे। बाबा चितो ॾिसो चईनि न द्रौपदी जा पैर दबाए, त बाबा चितो मां तव्हां सभिनि जा ई पेर दबाइणा आहिनि। पेर दबाइण अर्थात आत्मा जी थकान लाहिण आहे। जीअं जीअं असां ख़ुदि खे आत्मा सम्झी करे परमात्मा खे निराकार रूप में यादि कंदासीं त परमात्मा जी शक्ति असां आत्माउनि में ईंदी। जिसां असां आत्माउनि जी थकान अर्थात आत्मा में शक्ति ईंदी, आत्मा पाठ वॼाए सघे, आत्मा मन द्वारा सुठो सोचे सघे, बुद्धि द्वारा ठीक रीति निर्णय कर सके, संस्कार हथ पेरनि सां कर्म सुठी रीति कराए सके, त आत्मा में शक्ति ईंदी ऐं पिछले जन्मनि जे पापनि सां मुक्ति थींदी वेंदी। त वो पाप जो बोझ लहींदो वेंदो, हुनमें दैवी गुण उमंग उत्साह ईंदो, खुशी वधंदी आत्मा। ईअं ई असांजी थकान मिटिजी वेंदी, पोइ असां बि नई दुनिया में पाठ वॼाइण लाइ रेडी थी वेंदा। त बाबा चए थो कि हाणे तव्हांजी थकान कीअं मिटिजी थी। शरीर त भले हाणे सोचो कि हाणे त जवान ई त आहिनि, पर अॼुकल्ह खाइण पीअण में बि ॾिसो एॾा, भले माण्हू कुझु बि खाए लेकिन सभु मिलावटी चीजियूं, त उहो ताक़त बि नथी मिले शरीर खे। तो शरीर भी थकल, आत्मा भी थकल, तो छा पाठ वॼाईंदो। तॾहिं त परमात्मा हिन सृष्टि ते अची करे आयो आहे। हाणे चए थो मां तव्हांजे लाइ नई दुनिया ठाहिण आयो आहियां, पहिरियों तव्हांखे हिन ई दुनिया में रही करे मूंखे यादि करे पंहिंजी सभु थकान दूर करो, दैवी गुणनि जी धारणा करो, मूंखां वस वठो, पोइ असां आत्मा भरतो हथ वेंदी। जेकी आत्मायूं हाणे परमात्मा खे यादि करे दैवी गुणनि जी धारणा करनि थियूं न, वो आत्मा भरतू, उन्हनि जी आत्मा में वो संस्कार रहंदा, ॿियो सभु भुलिजी वेंदी, लेकिन वो संस्कार आत्मा मथे परमधाम में खणी वेंदी। पोइ हेठि ईंदी त सत्य त्रेता में जेको बि जन्म मिलंदुसि हुनखे उन संस्कारनि अनुसार पाठ ॾींदी। लेकिन माण्हू चईंदा न खाली हथ आयासीं खाली हथ वेंदासीं, मतलब जॾहिं आत्मा परमधाम में वेंदी आहे न, सभी आत्मायूं खाली हथ वेंदी। मतलब वो जॾहिं भी जेकी भी आत्मा असां जेका सत्य त्रेता वारी हूंदी न, उहो खाली हथ न वेंदी। अर्थात उन्हनि खे परमात्मा द्वारा वस्तु ॾिनल, हाणे परमात्मा जेको ॾे तो वस्तु, भई असां ॿिए जन्म में ईंदासीं त असांखे कहिड़ो पद मिलंदो, केतिरी धन संपत्ति मिलंदी, असां आत्मायूं वरतो हथ वेंदासीं ऐं उहे ई भरियल हथ वारा हेठि ईंदासीं। लेकिन बाक़ी सभु आत्माएं जेकी द्वापर खां ईंदियूं न, जेको हाणे परमात्मा का स्वर्ग जो वस्तु नथी वठनि, वो खाली हथ वेंदी। पोइ जॾहिं वो द्वापर युग में उन्हनि जो पहिरियों जन्म थींदो न, त उन्हनि जो पहिरियों जन्म में उन्हनि केतिरा सुठा बुरा कर्म कया, हुनजे हिसाब सां उन्हनि जो ॿियों टियों चौथों ईअं जनम थींदो वेंदो। हिते बि चईंदा आहिनि न, कई माण्हू वॾे घर में जन्म वठंदा आहिनि त चईंदा आहिनि ज्यादा दान पुण्य कयो नहीं तॾहिं वॾे घर में जन्म मिलंदो आहे। जीअं सुठा कर्म कया आहिनि तॾहिं उन्हनि खे सुठो जन्म मिलंदो आहे। अगरि कंहिं पंहिंजे जन्मनि में पिछले जन्मनि में कंहिंखे शिक्षा दान कई आहे त हिन जन्म में उहो सुठी पढ़ाई पढ़ंदो। माउ पीउ त चईंदा ॾिसी केॾो सुठो थो पढ़े, केॾो समझदार आहे, लेकिन हुन आत्मा पिछले जन्मनि में दान कयो नहीं, कंहिंखे शिक्षा, इन करे हिन जन्म में सुठी, इन करे कॾहिं बि कंहिंसां रीस न करणी खपे।
एक आत्मा पंहिंजे पिछले जन्मनि जे हिसाब सां ई पंहिंजो जीवन जींदी। असां चऊं असांजे ॿार नथा पढ़नि, उन्हनि जा पढ़नि था, उन्हनि जो भाग्य, उन्हनि जो पाठ। हिन में अगरि तव्हांजो ॿार नथो पढ़े त हुनमें कोई न कोई ॿी विशेषता हूंदी आहे। हुनजो जेका बि पिछले जन्मनि जा कर्म हूंदा उन अनुसार हुनजो जीवन हूंदो। पर असांखे सोचे करे वेहणो बि न आहे, थोरी थोरी महिनत करणी आहे। लेकिन माण्हू दुख शिकस्त थींदा आहिनि न, ॿारनि खे कुझु कुझु चईंदा रहंदा आहिनि, या पढ़ाई सां ॿियो बि कुझु अहिड़ो थींदो आहे त हिक ॿिए खे चईंदा रहंदा आहिनि। हिन करे सभई पंहिंजे पंहिंजे कर्मनि जो ई था भुगतान भुगतनि। ऐं सत्य त्रेता में बि असांखे जेको जीवन मिलंदो उहो हाणे जे हिसाब सां मिलंदो। त बाबा चए थो तव्हां जेतिरा सुठा सुभाउ संस्कार हाणे ठाहींदव, पंहिंजे पाण खे सुधारण जी पढ़ाई आई आहे। परमात्मा असांखे पढ़ाई थो पढ़ाए, हिन पढ़ाई सां असांखे ख़ुदि खे सुधारणो आहे। अञा ताईं पुराणी चाल, पुराणी बोल चाल, इहो अहिड़ो, हिन ईअं चई, ईअं कंदी आहे, अहिड़ी आहे, सभु ॻाल्हियूं छॾे छॾो। ये सब फालतू वेस्ट ऑफ टाइम है। ॿियो ई तव्हां पंहिंजो खातो बुरो था ठाहे। सम्झो कोई माण्हू ग़लति थो करे, तव्हां बि ग़लति था करो त हिसाब किताब थी वियो न। त हाणे त कम से कम असां बुरो हिसाब किताब न ठाहियूं न चीज़। हाणे त कम से कम सम्झो साल हाणे बि अगरि पुराणी रीति हलंदव, पुराणी रीति सोच बोल कर्म थींदा, फलानो अहिड़ो ईअं, त पोइ पाप जेका हूंदा उहो वधजंदा वेंदा। पोइ बीमारी सां या परिस्थिति दुख परेशानी में भोगणो पवंदो। हाणे परमात्मा इहो ज्ञान ॾे छो ॾियण आयो आहे, इहो पढ़ाई छो पढ़ाइण आयो आहे? भई दुनिया में एॾा ज्ञान आहिनि, एॾी पढ़ायूं आहिनि, लेकिन त बि भॻवान मथां हेठि लथो आहे, पंहिंजो नयो ज्ञान कढियो अथई। एॾा माण्हू शास्त्र ग्रंथ पढ़नि था, मतलब हुननि में ज्ञान न आहे, तॾहिं त भॻवान अची करे ब्रह्मा जे मुख सां ज्ञान ॿुधाईंदो। भॻवान कॾहिं बि शास्त्र ग्रंथ खणी करे न पढ़ंदो। तव्हां जेका शास्त्र ग्रंथ गीतायूं पढ़ो था न, लेकिन भॻवान जॾहिं हिन सृष्टि ते हाणे ईंदो न, उहो हिकु बि पुस्तक खे खणी करे पढ़ंदो न आहे कि तव्हां छा लिखियो अथव। भॻवान चईंदा तव्हांजे हिन ग्रंथ शास्त्रनि में, गीतायुनि में सच एतिरो ई आहे, जीअं अटे में जरा सो नमक विझंदा आहियूं न, ओतिरो ई सच अथव, बाक़ी सभु कूड़ी कूड़ आहे। तॾहिं त कूड़ी दुनिया आहे न। कूड़ी दुनिया छो आहे? छोकी तव्हांखे ॿुधाइण वारा बि जेका पुस्तक तव्हां पढ़ो था हुनमें बि कूड़ आहे, तव्हांखे ॿुधाइण वारा बि कूड़ आहिनि, ॿुधण वारा बि कूड़ ई था ॿुधनि, त कूड़ा ई थी विया आहिनि। चवनि था भॻवान ने बि शादी कई, ॿार पैदा कई, ये कूड़ आहे। भॻवान जो त शरीर आहे न, उहो त कॾहिं पंहिंजो शरीर ई न वठंदो त शादी कंहिंसां कंदो, त ॿार कीअं पैदा कंदो? जेका बि माण्हू या जेका बि अलॻि अलॻि रीति सां माण्हू हिक ॿिए खे ॿुधाए थो, कि कॾहिं कॾहिं माण्हू चईंदा आहिनि तव्हांजे कृष्ण बि त एॾी शादी कयूं आहिनि, त असां हिकु शादी कई, हुन खां पहिरियों कंहिंसां प्यार कयो, शादी खां पोइ प्यार कयो, त छा कसूर? त अहिड़ा अहिड़ा कूड़ी कूड़ी चीजूं जेका जेका माण्हू देवी देवताउनि जे मथां, भॻवान जे मथां लॻाए वेठो, ॾाढो शौक़ सां, ॾाढो इंट्रस्ट सां पढ़े थो, ॾाढी इज्जत सां ग्रंथ शास्त्र रखे थो, जंहिंमें कूड़ियूं ॻाल्हियूं लिखल आहिनि न, उन्हनि खे कपिड़नि में लपेटे करे उन्हनि खे उठाइनि था, सुम्हाइनि था, उन्हनि खे भॻवान सम्झी करे पूजनि था। तॾहिं त चई कूड़ी दुनिया आहे। त अहिड़ी कूड़ी दुनिया में जिते भॻवान देवी देवताउनि जे लाइ कूड़ ॿुधाइनि, उतां जी खाइण पीअण जी चीज बि कूड़ियूं आहिनि, उतां जा संबंध बि कूड़ आहिनि। तॾहिं त ॾिसो अॼुकल्ह संबंधनि में बि सच्चाई आहे, संबंधनि में बि सच्चाई न आहे। कंहिंजे मथां विश्वास करो, कंहिंजे मथां न, उहो ई मनुष्य आत्मा मुंहिंजी वई आहे। त परमात्मा असांखे पंहिंजो इहो सचो ज्ञान छो ॾियण आयो आहे? जेको इहो सचो ज्ञान ॿुधंदो ऐं जेको हिन सत्य ज्ञान खे ॿुधी करे जीवन में धारण करे पंहिंजी बुद्धि में उहो सच्ची ॻाल्हियूं भरे थो ऐं पंहिंजे जीवन खे सच जी राह ते हलाईंदो,
अब समझ दो कि भगवान की राह, देवी देवताओं की राह, असल में सृष्टि चक्र जो पूरो ज्ञान छाए, कर्मन जो ज्ञान छाए, जिको भी बाबा असांखे ज्ञान दे तो असां आत्मा ही असल में काथे रहना आहियूं, असां केतिरा जन्म वरिता आहिनि। त परमात्मा जो ये सच्चो ज्ञान तव्हां रोज ॿुधी करे जीवन में धारण करे हलंदव न त तव्हां सच्चा थींदव, तॾहिं तव्हां सचखंड में अचण जे लाइक़ थींदव। जेको परमात्मा इस दुनिया में ठाहिण आयो आहे न, ठाराइण आयो आहे, ठाहिण बि ऐं ठाराइण बि। लेकिन भॻवान खे त शरीर न आहे, उहो त ज्ञान थो ॾे, असां खां ठाराए थो। मददगार हुआ, बाबा चए थो मां तव्हांजो मददगार आहियां, तव्हांखे बि मुंहिंजी मदद करणी आहे भई नई दुनिया ठाहिण। लेकिन मुंहिंजी नई दुनिया खे ठाहिण लाइ तव्हांखे इहो पहिरियों सचो ज्ञान ॿुधी करे पंहिंजी बुद्धि खे सचे ज्ञान सां भरपूर करणो पवंदो। हाणे कॾहिं न चइजो भॻवान कण कण में आहे, भॻवान सर्वव्यापी आहे, भॻवान टिकर टिकर में आहे, भॻवान हिन मूर्तियुनि में आहे, ग्रंथ शास्त्रनि में भॻवान थोड़ी आहे, तो परम धाम में रहण वारो। तॾहिं अहिड़ी अहिड़ी सच्ची ॻाल्हियूं असां जीवन में धारण करे भॻवान खे मथे परम धाम में यादि कंदासीं, हुनजी यथार्थ नाम शिव सां, हुनजो रूप निराकारो मां आत्मा यादि कंदमि, तॾहिं मां आत्मा सच्ची थींदमि, तॾहिं मां आत्मा सच्ची आत्मा सचखंड में वञण जे लाइक़ थींदमि। न त वापसि असां द्वापर युग कूड़ खंड में ईंदासीं। सत्य त्रेता सचखंड में उहो ई माण्हू अची सघंदा आहिनि जेको भॻवान खे हाणे इन सच्चे ज्ञान खे ॿुधंदो न, उहो ई आत्मा सचखंड में अची सघंदियूं आहिनि। बाक़ी सभु द्वापर युग में कूड़ खंड में ईंदी, जाते सब कुछ कूड़ ही कूड़ आहे न। चईंदा आहिनि न माण्हू झूठी दुनिया, झूठी माया, झूठो जग संसार चईंदा आहिनि, लेकिन कोई हुनखे चए कि तव्हां चओ था कूड़ी दुनिया आहे, त सभु कूड़ी था ॿुधायो न तव्हां। जॾहिं गीता में लिखल आहे काम मां शत्रु आहे, गीता में लिखल आहे मां प्रकृति जो आधार वठी ईंदो आहे, गीता में लिखल आहे मूंखे कोटनि में कोई पहचानंदो आहे, ऐं मां अंत जे समय ईंदो आहे जॾहिं लड़ाई थियण वारी हूंदी आहे सृष्टि ते। हाणे उहो ई समय थो हले त भॻवान हिन सृष्टि ते अची वियो आहे न। महाभारत लड़ाई कॾहिं थींदी न, महाभारत लड़ाई जे समय भॻवान आयो हुयो। हाणे दुनिया में ॾिसो आए दिन काथे न काथे लड़ाई थिए ई थी न, त इहो ई त समय आहे जॾहिं परमात्मा हिन सृष्टि ते अची वियो आहे। लेकिन गीता में माण्हू लिखियो आहे कि कोटनि में कोई पहचान, त मतिलब शिव बाबा भॻवान कृष्ण जे रूप में न ईंदो, कृष्ण जी आत्मा जो कृष्ण जहिड़ो रूप आहे न, उहो त सतयुग में हूंदो। लेकिन भॻवान कृष्ण जी आत्मा जे शरीर में ज़रूर ईंदो आहे। जे शरीर में कृष्ण जी आत्मा हूंदी आहे न, हुन शरीर में ही हिन समय भॻवान आयो। लेकिन कृष्ण जी आत्मा जो अंतिम ये 84 जन्मनि जो रूप आहे न, साधारण मनुष्य जीअं अॼुकल्ह जा माण्हू आहिनि न, उहो भी साधारण मनुष्य तन में ही आहे कृष्ण जी आत्मा। और हुन तन में परमात्मा प्रवेश करे असांखे सच्चो गीता ज्ञान थो ॾे। कृष्ण गीता न ॿुधाए, कृष्ण जी आत्मा जे शरीर में परमात्मा अची करे उन जी आत्मा सभिनि आत्माउनि खे गीता ज्ञान ॿुधाए। पोइ जंहिं बि ॿुधियो, हाणे जेको बाबा असांजो रोज़ रोज़ ज्ञान ॾियूं था न, ॿुधो था न, ये सच्चो गीता ज्ञान है जेको परमात्मा अची करे कृष्ण जी आत्मा जे शरीर में अची करे ॾे थो। ऐं हिन समय कृष्ण जी आत्मा जे शरीर में आयो, हुनखे भॻवान ब्रह्मा नाम ॾिनो, छो जो ब्रह्मा द्वारा ई स्थापना थियणी आहे। त हाणे असांखे सच्ची सच्ची ॻाल्हियूं ॿुधी करे जीवन में धारण करे सच्चो ठहिणो, तॾहिं असां सच्ची आत्मा थी सघंदासीं, सच्चे बात से अगर परम धाम में हली सघंदासीं। तो दिखाईंदे न शिव जी बारात हूंदी आहे, हुनमें सभु प्रकार जा जेका बि भयानक भयानक भूत बि ॾेखारींदा। शिव जी बारात में भूत बि हुए, अलाए कहिड़ा कहिड़ा माण्हू करे ॾेखारींदा। छा शिव बाबा हिन शिव जी बारात तो थी न सघंदी आहे, शिव बाबा त निराकार आहे न, उहो शादी थोड़ी कंदो।
लेकिन शिव बाबा जॾहिं अंत में जॾहिं सृष्टि जो अंत घड़ी ईंदो हिन कलयुग जो, सृष्टि त खत्म न थींदी, मतलब इन नर्क जो जेको अंतिम सेकंड हूंदो न, उन सेकंड में परमात्मा असां सभिनि आत्माउनि खे पाण सां गॾु मथे वठी हलंदो पंहिंजे घर शांति धाम। लेकिन जो आत्मायूं हाणे परमात्मा खे पहचानी करे उनखे यादि करे उनजी इन सच्चे ज्ञान खे जीवन में धारण करे हलनि थियूं न, उनखे परमात्मा पाण सां गॾु वठी हलंदो। शरीर सां त न वठी हलंदो, आत्मायूं परमात्मा सां गॾु वेंदी। और बाक़ी सब जेके भी परमात्मा जो ज्ञान नथी वठनि अञा ताईं कूड़ियूं आहिनि, हिन समय ॾिसो सभिनि में विकार आहिनि त सभु विकार भूत थींदा आहिनि। त अहिड़ी अहिड़ी आत्मायूं विश्व जी सर्व आत्मायूं जो दुनिया में आतंकवादी आहिनि न, जो खूनी आहिनि, आतंकवादी आहिनि, जो बुरा कम करण वारी आत्मायूं आहिनि, सभिनि आत्माउनि खे परमात्मा शुद्ध करे पाण सां गॾु परम धाम में वठी वेंदो। हुते सभी आत्मायूं, हिन समय कोई आतंकवादी अची वञे कंहिं शहर में त सभु माण्हू डिॼी करे घर में वेही रहनि न, सभु हुन खां परे भॼंदा आहिनि। सड़क ते कोई अहिड़ो माण्हू झाड़ू कढण वारो हुजे, मैटर वग़ैरह हुजे, माण्हू परे भॼंदा आहिनि। लेकिन परम धाम में सभी आत्माएं हिकु साथ रहंदा आहिनि, क्योंकि उते आत्मा ही रहेंगे, शरीर न हूंदो न तो उते धर्म, जाति, गरीबी, गलत कम करण वाले कुछ हूंदो ही न। सभी आत्माएं शुद्ध एकदम बेदाग हीरे जीअं हूंदी। शिव जी बारात सां शिव बाबा अंत समय से सभिनि आत्माउनि खे, सुठियूं आहिनि चाहे बुरियूं आहिनि, सभिनि आत्माउनि खे स्वच्छ करे, मतलब उन्हनि जे सभु पापनि खे धोई करे आत्मायूं शुद्ध करे पाण सां गॾु परम धाम में वठी वेंदो। त अगरि तव्हांखे शिव बाबा सां गॾु हलणो अथव त हाणे खुद खे आत्मा सम्झी परमात्मा खे निराकार रूप में यादि करो, हुनजे चए ते हलो त बाबा असांखे अंत में पाण सां गॾु वठी वेंदो। मतलब असां बाबा सां, बाबा जे पासे पासे में थी करे हलंदासीं। त हिकु थींदो आहे बारात में माण्हू गॾु दुल्हे सां हलंदा आहिनि, ॿियो पुठियां पुठियां ईंदा आहिनि। शिव बाबा दुल्हो थी वियो, असां शिव दुल्हे सां गॾु साथ साथ कॾहिं वञी सघंदा आहियूं जॾहिं शिव बाबा जे चए ते हलंदासीं। बाक़ी सभु चए ते नथी हलनि, पुठियां पुठियां बाराती ठही वञनि। अच्छा, मीठी मीठी शुक्ल जे ॿारनि सुठी माता पिता बाप दादा जो याद प्यारो गुड मॉर्निंग रूहानी बाप जी। असां सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे याद प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे हिकु बल हिकु भरोसो रखी हलचल जी परिस्थिति में भी हिकु रस रहण वारी सर्व शक्ति संपन्न हो। बाबा चवनि था हिकु बल हिकु भरोसे में रहण वारी आत्मा सदा हिकु रस स्थिति में स्थित रहंदी। हाणे हिक ते विश्वास रखो भई निराकार परमात्मा ही सभिनि खे ॾियण वारो आहे, त असांखे बि सभिनि खां पहिरियों भगवान जो कहिड़ो रूप यादि अचणो खपे? निराकार। असां आत्माउनि जो पीउ बाप परमात्मा जो कहिड़ा बि जेका बि तव्हां दैहिक रूप मूर्तियूं रखी वेठा आहियो न, ये सभु कोई भगवान जा रूप न आहे, ये सभु आत्मायूं हिते पातधारियूं आहिनि। ऐं उहे बि जंहिंमें ॿ हथ ॿ पेर वारी जेका माण्हू आहिनि न, उहे ई पात विझाईंदा आहिनि। बाक़ी हेॾे सारे हथनि वारी देवियूं या बंदर जहिड़ो मुंहुं या हाथी जहिड़ो मुंहुं वारो कोई देवता न हूंदो, न ही भगवान जहिड़ो कोई रूप आहे। ये सभु शक्तियुनि जा रूप आहिनि। असांखे परमात्मा खे यथार्थ नाम और रूप सां हुनखे यादि करणो, हुन ते भरोसो रखणो, तॾहिं आत्मा जी हिकु रस स्थिति रहंदी। भई ॾिसो, ॿार बि अगरि माउ पीउ जे चए ते हलंदो त ठीक रीति हलंदो, ऐं हुनमें बि माउ पीउ बि हिक ॿिए जे चए ते हलनि। हीअं न हुनखे पीउ कुझु चए माउ कुझु चए त मुंझी वञे, स्कूल में कुझु चवनि, भाउ भेण कुझु चवनि, संबंधी कुझु चवनि, न माउ पीउ बि जॾहिं ॿई राय ते हलंदा हिक ॿिए जी, ऐं ॿार बि हुननि जी राय ते हलंदो त ॿार जी स्थिति सुठी रहंदी न।
तो ये ही अच्छा आत्मा जो भी परमात्मा है, अगर उसका हमें परमात्मा जी चए के अंदर से उनकी याद करे, अंदर से उनकी भरोसो रखता थी, तो असांजे जीवन में आत्मिक स्थिति ॾाढी सुठी रहंदी। असां कहिड़ी भी परिस्थिति में हलचल में न ईंदासीं। अॼु माण्हू खे कुछ परेशानी अचे थी त हिन खां पुछदा, वरी हिन खां, संबंधी एॾा, पोइ गुरु एॾा, पोइ देवी देवता एॾा, माण्हू ई मुंझी थो वञे। ॻाल्हि हिक नंढी, कॾहिं हिनखे फोन कंदा, कॾहिं हिनखे, कॾहिं हिन टिकाणे, कॾहिं हुन मंदिर, कॾहिं हुन देवी, कॾहिं हुन गुरु। तो ॻाल्हि एॾी नंढी, हिनखे पार करण में टाइम भी न लॻे, लेकिन माण्हू एॾी माण्हुनि जे भरोसे या उन्हनि जे चए ते हलंदो आहे न त मुंझी पईंदो। ऐं ॿियो छा थींदो, अगरि तव्हां ज्यादा माण्हुनि जे चए खां राय वठंदा आहियो न, ऐं अगरि तव्हां उन्हनि जे चए ते न हलिया त कॾहिं कॾहिं उहो माण्हू बि चवंदा आहिनि मुंहिंजी चए ते न हली त हाणे हिनजो कमु बिगड़ंदो, त तव्हांजो कमु ठाहिण वारो बि बिगड़ी वेंदो। छो त कंहिं मंदिर वटि वञो, हुनजो चयो न मञो, ॿिए जो चयो मञो त ॿिया थींदो ई आहे न नाश। छो की दुनिया आहे, भले असां चऊं सुठो कमु था करूं, लेकिन कॾहिं न कॾहिं त पंहिंजो नाम कराइण लाइ मन में निकिरंदो ई आहे न, अच्छा मुंहिंजो चयो न मञे, हाणे तुंहिंजो कमु बिगड़ी वेंदो। वरी कंहिं गुरु वटि वञो, हुनजो चयो न मञो त उहो बि वहम पाईंदो आहे, काथे गुरु असांखे श्राप न ॾेई सघे। त इन करे न ज्यादा हेॾे होॾे भटको न, कॾहिं कोई व्रत न रखियो, कॾहिं कोई पूजा न कई कंहिंजी, त माण्हू मुंझी वेंदो आहे वहम में। ॿियो ई ॿुधंदो आहे, हिकु बल हिकु भरोसो रखो, हिक जी मत ते हलो, हिक खां ई पुछो ऐं हुन ते ई विश्वास करे हलो। अगर तव्हांखे निराकार ते विश्वास आहे त ॾाढो सुठो आहे, न त अगरि कोई गुरु कयो अथव त हुन गुरु जे चए ते हलो, पोइ मंदिर टिकाणे हेॾे होॾे न पुछा करो। अगरि मंदिर टिकाणे मंदिर ते था वञो त हिक ई मंदिर ते हुनजी राह ते हलो, छोकी छा थींदो न त तुंहिंजो कमु ॿिए अगरि न कयो त उहो बि पंहिंजे मन में असांजे लाइ बुरो सोचे सघंदो आहे। मार्जन आहे कलयुगी दुनिया में, पंहिंजो नाम वॾो करण लाइ कोई माण्हू असांजो बुरो बि कराए सघंदो अथव। त बाबा चए थो कि हाणे हिकु बल हिकु भरोसो ते हलंदव त सदा अचल रहंदव, परिस्थिति में सहज पार थी वेंदव। लगन आहे बेहद सेवा जी श्रेष्ठ वृत्ति रखण ई विश्व कल्याणकारी थियण। सम्झी, अगरि जो बुद्धि हूंदी आहे न, हुनमें असांखे सदा हुजणो खपे मन ऐं बुद्धि में कि विश्व जी सर्व आत्माउनि जो कल्याण थिए। रोज 2-3 बार ये मन में संकल्प कंदा करो कि सभिनि जो कल्याण थिए, सभिनि जो कल्याण थिए। तो ये तव्हां घर वेठे वेठे पूरी विश्व जी सेवा करे सघंदा आहियो। ओम शांति।